के करण लाग रही है? मैंने कहा, आगे हो ले, आगे हो ले, बस बतेरी हो ले। तन्ने शर्म आवे सै के? बताऊं कितना है? अरे, हैं? शर्म तन्ने छोड़ रखी है। ईब आके बैठा था, उरे दो चार मार लियो और पैग, और उरे दारू आया तो करण क्या है तू? हैं? शर्म आवे के तन्ने? शर्म आवे? शर्म आवे के तन्ने? और तन्ने शर्म आवे, धक्के मार रही आदमी का? हाँ, तू आदमी है, मर्द है के तू? तेरा मर्द चोर के? तू मर्द है। हैं? तन्ने आड़े शर्म आई, मैं दारू वाले धोरे आ गई तो तन्ने शर्म आई, पर तू पी के घर का नाश करण लाग रहा, तन्ने शर्म नहीं तू आती? करण क्या आई थी? मैं करण आई थी। मैं न्यू कहूँ सूं लुगाई डट जा। के? पूरा गांव तमाशा देखा है, मैं पंचायती आदमी सूं। तू पंचायती आदमी है? हम तो बेरा ना था। मैं न्यू कहूँ सूं डट जा। पंचायती। रे मैं पंचायती आदमी, तड़के के कहेंगे ये, मन्ने जीण कोन देंगे। अगर लुगाई तेरे धक्के मार के लेगी, मैं न्यू कहूँ सूं लुगाई, थोड़ा तो घणी हो जाएगी। अच्छा? हाँ। मैं भी तो जी रही हूँ। मैं भी तो जी रही हूँ। तो तन्ने के कमी सै? कमी कोनी है, मन्ने क्या है कि भी? तू मैं न्यू कहूँ सूं डट जा। थोड़ा आके दिखाइए। अरे। श्रवण इसका भी दो ना, तो तू छोड़ दे। मैंने बता ले। तेरा अटके लग गया है। हाँ? चाल करा। अरे दो घूंट मार लियो। मैं न्यू कहूँ हूँ। अरे मेरा हाथ उठ गया ना। अच्छा, मार। हाँ। मार तू। मैं मार भी दूं। अरे मैं शर्म करूँ सूं। लुगाई का मार दिया, भीत का मार दिया। मैं न्यू कहूँ सूं डट जा तू, सीधी सीधी हो ले। हो ले। हाँ। बहुत होली है। बहुत होली सै। समझ गया? आज तो चली गई उड़ै, इब पाछा चली गई ना, तो जी तै मारी करूंगा। आंगली कर मेरे कने, आंगली करके बात कर तू। रे तो तेरा अटके लग गया, मैं दो पैग मार लियो तो। तेरा के बता, घर तक मैं कमाऊं, मैं खाऊं। अच्छा? तेरे घर तक के जा सै? मेरे घर का नाश हो है। नाश हो, के नाश हो गया? नाश कर रखा है। रे सुथरी ढाल तेरा घर रहा। अच्छा? हाँ। ये बालक के सीखेंगे तेरे तै? मोटे दिमाग का रे। बता दे, ये बालक के सीखेंगे तेरे तै? बालक आपे कमाओगे और खाओगे, मेरी जिम्मेवारी थी ना, सारी पूरी कर रखी मैंने। अच्छा। हाँ। तेरी कोई जिम्मेवारी कोनी? के जिम्मेवारी है? करता है। हाँ। बाठे बांध के ना और कुएं में मार डाक, तन्ने भी मुक्ति मिल रहा है और हमें भी मुक्ति मिल रहा है। वो काम कर तू, मैं क्यों करूँ? क्या तो करूँ वो काम? समझ के ना? वो काम तेरे तो करवाऊंगी, फांसी पर लटकाऊंगी तन्ने। हाँ। वो ना, पहले तुम मान जा लुगाई। के करे है यो है? हाय, तेरे शर्म ना आंदी? एक गाल में छोरे के धक्के मारे, एक गए खानदान की बेशरम है। ए माँ, ए पटवार खाना ताई चली गई, ना शर्म कोनी आई, और धक्के मार दी ल्याई सै। बता मेरा के कसूर सै? अरे तू नुन्नो, हाय, के ल्याण गई थी पटवार खाना ताई तू? शर्म ना आई तने? हैं? गाला में हांडा तू थोबड़ा उलाले, अरे छोरे के धक्के मार दी ल्यावे। कोई देखेगा तो के कहेगा? अक लुगाई पीट दी ल्यावे लोग ने। ए उड़ै माँ 10 माणस बैठे थे, उनमें बेइज्जती कर दी रांड ने, ने कति शर्म नहीं आई। तू चूड़ी पहर रहा था, ओड़े धर दे दो। अरे लोग तमाशा देखा रे, मैं मार दूंगा तो। अच्छा। लुगाई के मारे सै। तेरे धक्के मारे जब तमाशा ना देखा, रहने दे तू। या तो बेशरम सै, शर्म लिहाज कोनी इसका। माँ, ना ओली शिक्षा दो। मैं ओली शिक्षा देऊँ हूँ? मन्ने न्यू बता, तू या ओली शिक्षा कड़ ते ले गया? ये पंचायत में छोरन ठा के ल्याई तू। इसे काम करने क्यों जा रही हो? देख ले, इसे काम ने के चोरी करे सै, के दो घूंट पी ले है, तो जमा सारा गांव में अखबार छापण हो रही सै। अरे मैं तो पूछ आया था। अरे इसका एक काम कर माँ, इसके लेके सोटकी, इसकी खाल तार, जिद मानना या। अरे मैं तो जिस दिन लाग गई ना, तो किते किते जी छोड़ूंगी। मैं न्यू सोचूं सूं छोरा का घर उजड़ जाएगा, पर ना, या मानना कोनी कि मैं दो आन्या का धन लिए बिना। कत्ती कौन सोचे? अरे धणी की सेवा करनी चाहिए, हैं? अरे या किसी की भूंडी भूंडी बोल, धक्के मारे, इसमें शर्म कोनी आवे? सेवा या सिखा के ल्याई, और नौले चिक्कड़ में गोबर में भरेगा। माँ, तने सारी उम्र मेरे बाबू की सेवा कितनी करी, मैं तो देखा करदा। अरे मेरे लिए क्या हुआ है हीन पे, पर तू ना जाया कर, न्यू देख ले, अक वा आवे सै खड़े तण्या की, तो उठ के ना चाल पड़े, बेइज्जती तो ना होवे। मैं गाम में जाए नहीं के फिर, हैं? ये सब घणी छाननी, इसके नाथ घाल दे। कोई बात ना, चल मैं पूछूंगी। चल। तेरी बोलने की जरूरत है कोनी। ठीक सै, तै सुधार दिए। भाभी, तीन तीन जणी घर में थम, अर फिर भी थम काम का लागी रहो ना, आच्छा कोन लागे। अर रह्या खुया ताऊ, ताऊ ने तो जमा छाती के पा लगा राखे है, नरी तो पीण लग गया, नरी। कोई बात कोना देवर। देश का कर्जा कर लिया। तो क्या हो गया? एक सासू होगी, एक दादस होगी, बहू है काम करया करे, सासू काम तो के उनके हाड पाट रहे सै, काम तो कर ले, नू थोड़ी ना झाड़ू पोछा का भी थम, बर्तन भारे का भी थम। कोई बात। ओ बेहूदे, खड़े हो, खड़े हो। ताई। के बात है? राम राम। ओ ली तेरी राम राम। न्यू बता, बहू बेटी घर है यो? हैं? तू आकर आड़े पाछा टेक दे, शर्म आवे है? होया करे दो चार दिन में एक बार आ गया खड़्या खड़्या। तो हैं? न्यू बैठ के कौन बतलाया करे? ननद है तू। भाभी है मेरी, और बतला भाभी है तो? भाभी है तो के? घरां ले जा। किसी बात करण लाग रहे हो तम? आके बैठा भी करां तो घर भी दिखे आदमी सा। ना, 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 ना। मन्ने बेरा है, क्यां तै आके बैठा है। माँ, मन्ने तो कही थी इनतै के देवर आए हो तो कुर्सी लेके बैठो, न्यू जड़ में बैठण का कौन सा मतलब? अर जब घर में सासू ससुरे ना हो तो आणा ए नहीं चाहिए। तो हाँ, जड़ में तो बैठावेगी, ये आशिकबाजी चाल है ना उरे। अर रांड, सारे काम तेरे सै, तू मन्ने धमकावे, तेरे तै घर कोनी संभाला जा। या बहू के करण लाग रही सै? के करण लाग रही है? के? हैं? अरे देखे अपने मुंह तै, अपने बड़का यो करेगा के तू? करण लाग यार, बस जा। तन्ने भी देख्यो के आंख्यां तै? फिर आंख्यां देखी थी तो हाथ पकड़ रहा था इका। हाथ पकड़ रहा था। ये चोंच का चोंच भिड़ाए बात करण लाग रहा और फालतू ना बोले, बहू ताई किमे कहने की जरूरत नहीं है, समझ गया? हाँ, और सुन रहा है मेरी बात? आज तो आ गया है, आज पाछे है ना सोच समझ के आइए, ठीक सै? खाला जी का मकान ना है, ठाए पूछड़ अर भाज आया। रहने दे, रहने दे। ए रे, तू चल अड़े तै। आज पाछे दिख ना जाइए। दादी, मैं तो आया था मेरे 5000 रुपया खातर। एक काका ने 5000 रुपये ले राखे सै, घणे दिन के दारू पीण तै ही, उन खातर आऊं सूं, ना मन्ने भी आ। हाँ, तो आ। राजी कर। आ, जब हम हो, और मांग, जब हम हो, या 5000 ले रही है। किसने पूछ के दिए थे? के सबूत है? चल अड़े तै। और रुपये ना उड़ाऊं मैं, उड़े दे ले लिए, घरनाणी को। कितना देगा? कितना सै को चवन्नी? मेरा काम सै, मैं आपे दे दूंगा। बाबू। जबाने बात चल थारी तो। न्यू ना कहियो बहू या बात का है, पर एक बात बताऊं, देवर जेठां में तो थारा आग लागे है। अगर दारू पी पी के घरां बड़ोगे ना, तो मेरा के बेरा कोन्या किस किस का हाथ पकड़ेंगे, पाछे के कर ल्योगे, नशेड़ी आदमी का घर ना होता। अरे थामी करम के कोनी, हैं? ना कोई बड़ जा घर ने। जबान देखे। सासू बहू आगे एक हाथ की लाग रही। करम के तो बाबू थम कोनी, समझे? जिस घर का मोर दिया इतना बेवड़ा हो ना, उस घर के बालक के करेंगे? रहने दे चौधर के फार्म ने, रहने ले, देख लिए तेरे करतूत है, तेरे भी, तेरी सासू के भी। माँ, कदे तो बड़सर की बात करया कर, हक की बात करया कर, सारी हाण अपने बेटे की मेर ना लिया। अरे इसने न्यू कोनी कह दिया, आड़े ढींगूरा जड़ में बिठा रख्या। फिर कह दी मेरे बेटे के दिख जा कसूत हमने। मैं कहण तो लाग रही हूँ, समझाण लाग रही हूँ ना। हैं? माँ सही कहण लाग रही सै। Our new कहे उल्टा चोर कोतवाल ने डांटे, कसूर थारा। मैं न्यू कहूँ चुप हो जा। कहो हमने, आप आली कोनी दिखे, के खड्डे खोदण लाग रहे सै। इसका नहीं काढने की जरूरत ना है, इसने आप समझा लूंगी, इस बहू ने समझा दे। आगे जे ओड़ा दिख गया ना कोई, तो पंजा ने बाढ़ लूंगी। तो कर ले अपना अपना काम। इसने भी समझा दे, आज पाछे पींदा पा गया ना, तो मैं भूल जाऊंगी कि मैं इसकी बहू हूँ। क्या पा गया ने? देख, आपकी बात दाबण खातर। यो रखे कौन सा है तू? अब तू इसकी बहू सै। चाहता मैं ठा ठा ल्याण ला रही धक्के मार मार के ने। अरे बेशरम सै, इसका शर्म लज्जे कोनी माँ। ये संस्कार सीखे हैं अपनी माँ के। अरे एक माँ ही समझ सके बेटे की बात, या रांड के समझे थी, या तो मन्ने देखी अच्छा कोनी लागू घर में इसने। अरे मैं तने समझू सूं, तू लोगां पे बाहर रुपये ले ले ना पिया कर, तने पीसे चाहिए तो मेरे पे मांग लिया कर, क्यों कर्जा चढ़ाओ सिर? अरे माँ जरूरत थी, ले लिए, फिर दे देंगे उसके, बता के खा के मर गए। एक बात बता, या बहू तो धमका दे सै तो इसने मैं करड़ी कर दूं सूं, बाहर कोई गोल पकड़ लेगा तो किस किस के मुंड मारूंगी मैं? बाहर आले ने तो मैं आप देख लूंगा, तू इसकी नकेल खींच, इसने करड़ी कर। तो न्यू कर, बैठक में चल, थोड़ी लासी ल्याऊं सूं, राबड़ी ल्याऊं मिला के ने, अरे पी लिए, नशा उतर जाएगा। ठीक सै। देख ले। बस माँ, हद हो ली है। अरे मैं म्हारे घर के धोरै फोन करूँ, मैं ना रह सकती इस घर में भी एक भी मिनट। इस घर में बहू बेटी की कोई इज्जत ही कोनी, सुसरां नू तमीज ए कोनी के बहू तै क्यूकर बोल्या करै, बेटी तै क्यूकर, आपकी लुगाई तै क्यूकर, सब नेक राही आके जा बाबू तो। अरे इसकी दादी होगी। तो बेटी, जब घर के बड्डे इस राह पर चल रहे हो ना, तो किसी का कसूर कोन्या, सारे अपने मन मर्जी आई करेंगे। क्यों कोई किसी की दाब तो मानता कोन्या, ना कोई किसी तै डरता। घर में एक मोजिज आदमी होया करे, जिसकी आंख्यां तै सारा कुणबा डरे। न्यू कोन्या, अक जिसका हूड करया, उसने वो ही बोल दिया, न्यू काम कोन चाल्या करते। और रही बात घरां जाण की, जाण नै बेटी मैं भी जा सकूं हूँ, मेरे के घर कोन्या? फिर भी माँ, थारा तो धणी दारू पीवे है, तमने तो अपना घर बसाना दिखे था। मेरा धणी दारू ना पीता, उसका बाप दारू पीवे है। और अगर माँ बाप होया या दादस होई, वे इतनी एड़ी लगावेंगे तो नू बताओ ना, बहुआं ने कड़े ठिकाणे हैं। और रही बात देवर की, तो मेरी गलती कोनी, वो घर आके बैठा है। अगर बाबू दारू के रुपये लेवेगा लोगां पे, तो वो घर ने आके बैठेंगे, वो बहू ना बेटी का भी हाथ पकड़ेंगे। फिर मैं नू देखूंगी, बाबू अपनी छोरी पे लांछन लगा देगा या कोन लगावे। सही कहा बेटी तू। आज तेरे धोरै बैठा था, तड़के सुनीता धोरै बैठेंगे, पर इन्हें समझावे कौन है? इनके समझ में तो ना आती। और मैं तेरे ऊपर इल्जाम थोड़ी लगाऊं हूँ, मैं तो उसने धमका रही थी। अब उसका के मतलब आड़ै बैठण का, मैं तन्ने कुछ ना कहूँ थी। समझाण की बात ही सही माँ, थोड़ा ध्यान सुनीता पे भी दियो, ठीक रहेगा, जवान छोरी है। क्योंकि है ना, थम गृहस्थी में इतनी फंस रही हो, छोरी कानी ध्यान ना जा रहा थारा, समझे? बेबे, एक जी किस किस का ध्यान रखे? क्योंकि माँ ने अपना बेटा की मेर लेण तै फुर्सत कोनी। थम मेरी आडल बन जाओ हो, कदे बाबू ने सुनाण खातर चली जाओ हो, कड़े पीवे, कड़े बैठे उन्हें पकड़न चले जाओ हो। और सुनीता का किसे पर ध्यान कोनी माँ, जब कहूँ। ठीक सै, मैं ध्यान रखूंगी। समझाती तो भतेरी रहूं बेबे, अक बेटी कोई ऐसा काम ना करिए, ना तो लोग न्यू कहेंगे, बाप बेवड़ा है, इसकी तो इसी औलाद होया करे, नाक कट जाएगी। अर आरजू, मन्ने इतने साल काट दिए आड़े इस घर में, मन्ने न्यू थोड़ी ना काटे हैं। मेरे भाई अर एक मिनट में चुग ले जाएंगे इसने। न्यू भी नहीं बेरा पट्टेगा, अब गया तो गया किंघे ना। पर आज ताईं मन्ने कदे अपने घर कोई बात ना बताई है, हमेशा झूठ बोली है। अब भाई, मैं बहुत राजी हूँ भाई, मैं बहुत खुश हूँ, पर मेरा जी जाणै बेटी, एक बेवड़े गेला रहना और गैल उसकी माँ। इतने साल न्यू कोनी लिकड़ते, छाती पर पत्थर धर के जब काटे जा। बस माँ, समझ। और जब तू चली जाण का नाम लेवेगी ना, फिर मैं कति न्यू हो जाऊंगी एकली। इब कम तै कम तेरे आगे दुख सुख रो तो ल्यूं हूँ, और मेरी सुणनिया कुण है घर में? किते कोनी जांदी मैं, उरे सूं। बस वा बात है, बाबू की बात थोड़ी चुभ जा है। कोई बात ना, न्यू सोच के काढ दिया कर कानां में तै, अक है ना, इस घर का किमे सै कोन्या। दारू पीणिया किसका हो सके है? वो अपनी राड़ ने गिरवी धर दे दारू के चक्कर में। छोड़ ये भैया, नौबत ना आई है बस। ना लेवा भड़क, मैं बर्तन पड़े हैं आदम में, धो आऊँ हूँ। चल ठीक। चलो, राम ने एक चीज तो पूरी दे दी, कम तै कम या बहू तो इसी दे दी जो आज ही माँ राखे है। ना तो हेमलता, मरण के राह तो तेरे हो रहे हैं। अरे वा बूढ़ी लुगाई, उसने न्यू नहीं बेरा, उन्हें बेरा तो सै अक तेरा बेटा गलत सै, पर के है, बू में सड़ा है। फिर के रही, घर ने करी बात हमने? हाँ, मन्ने तो कर राखी घर ने बात। के कर राखी है? कुछ बताओ भी के, हाँ कर दी के फिर? जवाब ना दिया, मतलब दे देंगे मेरे घर के, मन्ने बेरा, तू तेरी बता। तो मैं भी अपना घर ना बात कर लूंगी, जब थम अपना घर तै बात करोगे जब तो करूंगी मैं। इब थारे घर के ना माने और मैं अपना घर ना जाके बात। मेरे घर के तो मान जाएंगे, पर वा ए शर्त उनकी तो, पहले खुद के पायां पे खड़ा नहीं हो लूंगा ना, इतने कोनी करण दे। अर तन्ने बेरा है, उस खातर पहले मन्ने विदेश जाके उल्टा आणा पड़ेगा। फिर विदेश के थम एक दो दिन में थोड़ी ना जाओगे, पूरी 3 साल बाद आओगे। 3 साल बाद तो आओगे ना, इतने तो मेरे घर के दूसरी जगह ब्याह देंगे मन्ने। तो टाइम तो लागेगा, अर मन्ने तेरे तै बता दी। मेरे तै के बता दी? इब न्यू भी तो हो सके है कि आपां पहले ब्याह कर ल्यां, बाद में थम विदेश चले जाइयो, फिर तो कोई दिक्कत भी कोनी आण की। घर के मानत कोनी न्यू। मनानी तो थारे हाथ में है, मना भी सको हो। चलो कोई ना, करूंगा मैं बात। हाँ, करूंगा, करूंगा मैं, टाइम लिकड़न लाग रहा, फिर मैं भी अपने घर ना बात कर ल्यूं, क्योंकि रोज रिश्त्यां की बात हो जावां उड़े। दादी ना मानती, न्यू कहा मैं के बेरा कद मर जाऊं, मेरा आगा मेरी पोती का ब्याह देख जाऊं मैं। तेरी दादी तो, चल मैं आज कर लूंगा बात, आज तू भी कर लिए फिर, कदे मैं कर लूंगा, फिर बाद में तू नाट जाए। फिर पापा और ने घर ना भेज दियो ना, इब मैं बात कर दिया, अच्छी थोड़ी ना लागूंगी न्यू। पापा ने तो मैं भेज दूंगा, चल घर ना। देख लियो, बात कर लियो इब, बहुत टाइम लिकड़न लाग रहा है। और घर के थारे न्यू कहन लाग रहे कि विदेश चला जा, विदेश जाए बाद में न्यू देख लो, ब्याह ना होया फिर रे। घर के भी तो मेरी मारी कहन है कि मैं काल ने ब्याह तो कर ल्यूं, खुआऊंगा के तेरे तै अर के खुद खाऊंगा। इतने के तो अपना पैरां पर खड़े हाँ, ठीक है, पढ़ाई कर राखी है, प्राइवेट जॉब भी कर सकां हम। प्राइवेट कोनी बात बण्या करे सारी प्राइवेट ते। न्यू कह दो ना, मेरे जी में कोना, मैं ब्याह ना करवाता। कोई और पसंद आ रही हो तो बता दियो। और पसंद आ रही हो तो बता दियो। बता बड़ी। कुछ ना, पर्स फेंक्या था अलमारी में। एक घंटा हुआ रुक्के मारदे ने, बाहर ने को दिखी ना, ना माँ दिखी। ले, उन छोरी ने रुपये मंगवाए थे, 15,000 रुपये सै, 2,000 रुपये तै राख लिए और 13,000 रुपये छोरी ने दे दिए सुनीता ने, ठीक सै? के करेगी सुनीता? वा कॉलेज में फीस फास जमा करवानी रह क्या की, पे उसका भी महीना डेढ़ महीना में 15-20 हजार रुपये ले जा है, चाचवा लगाई जा वो भी। रोज के रोज इतने रुपये देने अच्छी बात कोनी। छोरी की जात सै वा, और कौन सा वा कोई बिजनेस सेट थोड़ी ना करण लाग रही है। कॉलेज तो जावा है, 6 महीना में फीस भर देवां हाँ उसकी, हालांकि फिर भी हर दिन उसके 15,000, 10,000, 5,000, बाप तो दूसरे पे उधारे लेता डोले दारू खातर, और छोरी है खत्म होंदी जा है। एक तो जुबान संभाल के बोल्या कर, खत्म होना क्या ना बोल्या कर, इस चीज का तन्ने साफ साफ बेरा होगा। जुबान संभाल के बोलने की कौन सी बात है? थोड़ा ज्ञान है मन्ने इस बारे में, जिद्दे कही है। थोड़ा है ज्ञान सै, तो ज्यादा ज्ञान ले। ठीक सै ना? मेरी भाण सै वा, उसके बारे में के बोलना, के ना बोल दी, सोच समझ के आदमी ने बोलना चाहिए। थारी भाण है वा और मेरी ननद है, मन्ने बेरा है मैं के बोलूं, मेरे वा खटकती कोना। हाँ, तो या ए कहूँ बस मैं थमने थोड़ा सा सावधान करूँ हूँ, पर थम ना होना चाहते, वा थारी मर्जी है। हम अपना आप सावधान हो जावांगे, ठीक सै? ये रुपये छोरी ने दे दिए, उन्ने चाहिए थे, इस मारी ल्या के दिए सैं। और रोज कोनी ले जांदी रुपये, महीना 20 दिन में रुपये ले। रक्षाबंधन आवे, मन्ने गाम जाना, 10,000 रुपये मन्ने चाहिए थे। तो ले देंगे, के बात होगी, के दिक्कत आवे? तड़के ले लिए, कढ़वा ल्याऊंगा। बोल, इन छोटी छोटी बातां पर मुंह नहीं सुजा करे एक तो। आज ये रुपये मेरे हाथ में ना, जी थमने 10,000 की हाँ भरी, तड़के की बात तड़के देखूंगी। ठीक सै। अगर ले दिए तो मैं थमने समझ जाऊंगी। मैं ले दूंगा, इन्हें दे दिए, ठीक सै? काम पे ध्यान दिया कर। बात तो इस तरह करें जणा लेफ्टिनेंट लाग रहे हैं। बाप की तो गुदड़ी कोन्या समथी। अर ये सटिंगरी पुड़ान लाग रहे हैं, अर वा आप खत्म होंदी जा है। माँ, के के बात सै? अरे, के बात सै? मैं को डूबण आली बात सै, और के बात सै? अरे, के बिजली पड़गी? बात के सै माँ, वा टिंगरी नाक कटाओगी। एक टिंगर सेती बैठी थी, अर मैं देख ली, उड़े तो बोल्या कोनी मैं, अर वा आओ ना, जिसको धरने पड़ेंगे। वाह बेटा, बहुत बहादुरी का काम करे है। मन्ने आगे बताओ सै, अक टिंगरी एक टिंगर गेले बैठी बतलावै थी। हाथ कोन थे तेरे? अरे माँ, उड़े लोग तमाशा देखां रे, अर बेइज्जती हो यार। अच्छा, अरे वा बैठी देखी लोगां ने, जब बेइज्जती ना होई? मैं के बताऊं? क्यों? मैं माँ ने बताऊंगा, बड्डी स्याणी तू ए सै, और इसका इलाज कर दे ना, नू सोच ले बस। हाँ, मैं तो बड्डी स्याणी सूं, गंडे ते बीज दिया करूं। आ थारे बेरा कोनी के आग लाग रही सै। अपनी अपनी चौधर तो चलाए जाओ थम, बालक थारे बस के कोनी। मैं तो वा बनड़ी, तेरे ऊपर तो छो झाड़े जा, वा छोरी काबू की कोनी करे नी। ना मन्ने के बेरा, माँ कॉलेज में जा सै, और वा तो और एक काम करे सै। ए टिंगरी, उरा। ए, उरा ना। बूझ इसतै। कित थी तू? कॉलेज में तो आई हूँ। झूठ बोले। के कहे तेरा बाबू? किस छोरे गेले बैठी बतलाओ थी? कौन था? बोले। दादी, कोई ना था। के बोलण लग रहा बाबू तू? बाबू ने कड़े देख ली मैं। अगर बाबू मन्ने देखा ना तो बोला जरूर। किसने बताई है भाई? कोई तो है जो बाबू ती बतावे है। और इसा बाप थोड़ी ना है जो अपनी बेटी ने किसे। ले, पानी पी, ना घबराओ। मैं के घबराऊं थी भाभी? सबने बेरा सुनीता, और सबका के कहूँ, मन्ने तो तेरा बेरा है, बेरा है। जो तू रातू फोना पे बात करे है ना, बेरा है मन्ने। सुधर जा टाइम ते। आज तू तेरा बाबू ने देखी है, घर में बखेड़ा होके रह गया, कल ने गांव वाले देखेंगे, फिर के करेगी? दूसरा सरपंच और आ गया बात लड़ाण ने। एक बात बता, बाबू तो इल्जाम लगाने लग रहा है, तू क्यों पाछे पड़ी मेरा हाथ धो के? बात लड़ाण की बात बता दी तुमने, मन्ने थारा बेरा शुरू दिन तै, और मन्ने आज तै जिक्रा ना करया। मैंने सोचा करती थम सुधर जाओगे, सुधर जाओगे। के बेरा है? नू बता दे, के बेरा है? थारे मुंह पे कह तो दी मन्ने कि थम जिस तै फोन पे बात किसी तै बात ना करती मैं, ठीक है? बातां फोड़न की जरूरत ना है, और करूँ भी हूँ तो तन्ने के मतलब है, चाहे मैं किम्मे भी करूँ। जीजी, शर्म करो, घेटी पे टीका लगा तो इसका मतलब यो कोनी होता कि तुम झूठ कोन बोलो, दिन रात झूठ बोलो तुम, समझी? के झूठ बोल दिया? ना, तू के चाहवे है? तू के चाहवे है बे? तू मेरे ते किमे किमे बोल के तू घर के उखाड़ना चाहवे है के? मन्ने तो घर के उखाड़े कोनी, अगर बताना होता तो कदे की बता के कॉलेज बंद करवा दे। और जो थारा भाई थमने हर महीने रुपये दे ना, वे रुपये भी बंद हो जा। अच्छा। बाहर लिकड़ना भी बंद हो जा। तो या लाग रही ना कि मेरा भाई मेरे ते रुपये क्यों देवे है। मेन बात तो या है तेरी। एक मैं किमे आली सुक्की लगा दूंगी, इसकी टाल हो जाएगी, तेरे रुपये बच जाएंगे। मेरी कमाई को ना लेती मैं। आग मेरा रुपया की ना लाग रही, अगर रुपया की आग लाग रही होती ना तो कदे तक कह देती। आग इस बात की लाग रही है, जो थारा भाई थारे पै अंधाधुंध रुपये बरतण लाग रहा है, उसने थारी हरकत का बेरा लागेगा तो वो के करेगा फिर? इन बातां ने छोड़ दे, तू मेरे पर ध्यान कम लगा, इस औलाद ने पाल ले। दे वो रोण ला रहे, उसने खिला ले। ठीक सै, मेरे पीछे पीछे मत ना हांड्या कर। वो पड़ जाएंगे, लेकिन मैं भगवान तै दुआ करूँ कि ना तो अपना बाबा पे जावे और ना अपनी बुआ पे जावे, और पड़दादी पे तो जाना ही नहीं चाहिए उन्हें। तेरे पर भी ना जावे, ठीक? तेरे जैसी होगी ना तो छिपकली की ढाल कान लगाते हांडेंगे, चुगली पीटते हांडेंगे। कम से कम अपना घर बसा रही हूँ, समझे? तो तू बसा रही ना तो उजाड़ मैं भी ना रही, ठीक है? इबे तो थारा बसया ना है, उजाड़न की कित तै बात आ गई? बाबू की बात तो इसने नू बेरा कि बाबू किसा है, फिर भी मेरे ऊपर इल्जाम लगाना। बेवड़ा बेशक है, लेकिन देखे तो सही तो है। बेवड़ा है, के देख लिया उसने मेरा इसा? इसा भी कोई बाप होया करे, अपनी बेटी पर इल्जाम लगाण लग रहा। सीधी कॉलेज तै घर ना आण लग रही, घर तै कॉलेज में जाण लग रही, फिर भी पाछा पड़ रहा है। अरे तू होगी खड़ी। अगर आज उस बाप ने कुछ सच बता दिया तो चिंगरण की जरूरत ना है। और आग उसे आदमी का लागा करे जिसका झूठ पकड़ा जा, समझे? आग उसका कौन लागा? आग उसका लाग्या करे जिसका पाछा नू हाथ धो के पड़े रहा करे, तेरे बरगे, तेरे सुसरे बरगे। हाथ धो के तो थारे पीछे कोई पड़ा है कोनी, पड़ जाएंगे फिर क्या? तू खड़ी हो ले यार, तू चल। कमरा मेरा है यो, समझा इसको बाहर। अच्छा, इब कमरा भी तेरा हो गया के? कमरा मेरा। कमरा मेरा बाप का है यो, ठीक है? मेरा बाप ने बनवा राख्या है यो। इस कमरा में थारा बाप ना सोंदा, अर यो फर्नीचर थारा बाप ने ना ल्या राख्या। आई बात समझ में? आज आ जाण दे मेरे भाई ने, यो ही फैसला होगा के तो तू इस घर में रहेगी के मैं रहूंगी। अच्छा। आई बात समझ में? तो तम थारा भाई तै न्यू कहो के भाई, तेरा कमरा मैं ले लूं। उल्टी बतलाण की जरूरत ना है, तो जा, ठीक सै? तो कमरा मेरा भी तो है, मेरे भाई का, जब बैठ सकूं मैं कित्ते भी। क्यों बैठ सकूं? तेरा हक थोड़ी ना सारा मेरा हक है, मैं तो ना बैठण दूं। मैं तो थमने समझाण नै आई थी, मैं थमने, थारे कुछ समझ में ना था तो ले। आइंदा तेरे कमरे में ना बड़ूं और तू भी मेरे धोरै मत आ जाइए, तो बता दी है। ले, अपना पानी तू ही पी लिए। सुनीता, सुन। सुनीता, तेरा बाबू ने आज ये बात कही है, ये झूठी है ना? माँ, तन्ने मेरे पर भरोसा कोनी के? तेरी बेटी गलत चाल सकै है? बेटी, बात भरोसे की कोना। इसने इसी बात तो कदे भी ना कही। बेशक दारू पींदा हो, पर कोई बाप अपनी बेटी के बारे में इसी गलत बात तो ना कह सके। माँ, इसने पढ़ाई छुटवाण का और कोई तरीका कोनी, यो ही मेन तरीका अपनाया है। ठीक, तन्ने बेरा नी कि मैं कॉलेज में जाऊं तो चिड़ै है बाबू। ये बात तो रोज नू कह दे, के करे है तू? बेटी, चाहे तन्ने करया और चाहे ना करया, मैं तो तन्ने एक बात कहना चाहूँ। देख, मेरी इज्जत कान्या देख के चाल पड़िए। मैं देख ले, दीपक होया, तू होई, मन्ने बहुत मुश्किल तै ये कुणबे तै ऊपर हो हो के, लड़ लड़ के ना तो मोड़ जोड़ करे हो, ना तो मेरे पंजे भी ना लागण दे तेरी दादी। माँ। और इसा काम कोई ना करिए। तू म्हारे बारे में इतना सोचै है ना, तो हम भी तो तेरे बारे में सोचां ने। इसा कोई गलत काम ना करूँ मैं, यो जिस तै तन्ने नीचे देख के चालना पड़े। यो दूसरा बंदा है जिसने मेरे तै न्यू कही है, तेरी बेटी गलत है। पहले आरजू भी कहवै थी, अक माँ, सुनीता ने समझा थोड़ा हा, और इब यो, तो दो आदमी। माँ, आरजू भाभी का तो तन्ने बेरा नहीं कि वा मेरे तै जलै है। जाए तो बाबू की पैड़ी चल रही है वा भी, और मन माना या ही बाबू ने भड़का रही हो तो। और नहीं, आज तै पहले तो बाबू ने ना कही ना या बात है। तो देख, एक बात मैं, इन बातां ने छोड़ माँ, तन्ने मेरे पर विश्वास है नहीं? विश्वास तो घणा है, और मैं न्यू सोचूं, इस विश्वास ने तू ना तोड़ेगी ना, तो मैं चैन तै रह लूंगी, ना तो सुनीता वो दिन दूर नहीं है अक तन्ने कोई गलत कदम ठाया नहीं और मेरी अर्थी उठी नहीं। माँ, नू तो ना बोले, तेरी बेटी इसा कोई गलत काम ना करे, ठीक है? तू चिंता ना करे, बोलण दे इन्ने। फोन फान का भी तन्ने नू लागे नहीं कि मैं फोना पर बात करूं, तो यो फोन मेरा तू ही राख लिए, तू देख ले किसके फोन आवां इसमें। या बात तो मन्ने बेरा बेटी, अक तू फोन गेल इसी कोई छेड़खानी कोन्या करती, फिर भी जब सारा कुणबा कहवै है ना, वो काम मत ना करे, देखी जाएगी। अपना सुथरी तरिया आवे, सुथरी तरिया जावे, और ना राह में किसे तै बोले। इसा मौका हम देवां ए क्यों, अक लोग म्हारे ऊपर आंगली ठावें? तो मेरी भोली माँ, मैं कॉलेज में तै सीधी घर ने आऊँ और किसे तै बात कोना करती मैं। मन्ने के बेरा बाबू ने मैं कित देख ली। कोई ना, भुलाखा लाग जाया करे। और कोई भी हो सके है माँ। अच्छा, जब मान ली, छो क्यों ठा रही है? छो तो साचा ठा रही हूँ। दो रोटी खा लेगी। पाछे पड़ रहे। खुआ राखी, रोटी तो खुआ दी, बाबू ने खुआ दी, दादी ने खुआ दी, रही कही भाभी ने खुआ दी बस। अच्छा, ये मेरे कह्या तै खा ले तू, जो असली रोटी है वह। इनकी बातां ना घणी गौर ना करया कर, जा। के करूं, मेरा जी घेरी में आ रह्या है। उनकी सुणू हूँ तो वह साच्ची लागण लाग जा है, इनकी सुणू हूँ तो या साच्ची लागण लाग जा है। भगवान, मन्ने सही गलत तो सिखा दे, अक कौन सही है इस घर में और कौन गलत सै, मेरे समझ में ना आ रही। अलबत्ता इस आदमी ने पागल दिमाग कर दिया, सोचण समझण की शक्ति खत्म होगी मेरी तो। ये देखो आगे के होगा। चंद्रपाल। हाँ माँ। मन्ने नहीं लागदा भाई, अक सुनीता किते गलत काम करे। तेरी आंख धोखा खा गई। माँ, मेरी आंख कित्ते धोखा कोन खाई। तो बेरा पट गया मन्ने, तेरे नशे ने ढकण खातर अर तू बालकियां पे ब्लेम लावे, कदे बहू पे, कदे छोरी पे। इब तो मन्ने न्यू लागण लाग गया, अक इस बहू ने भी, हेमलता ने भी मैं उए छो में आऊं। तेरे में ही कमी लागे मन्ने तो भाई। माँ, मेरे में किम्मी कमी कोनी, अर छोरी खातर झूठ थोड़ी बोलूंगा। मान लिया मैं दारू पीऊँ सूं, दारू पीण खातर झूठ बोल सकूँ सूं। फिर एक बात बता, मेरी भी तो बेटी सै, मेरी के इज्जत कोनी वा, उस खातर इसी बात कर सकूँ के मैं? कि बात सै जिद्दे तै कहण लाग रह्या सूं, तम यकीन क्यों कोन करो? और घर तो कोनी मानदा। माँ, तू तो विश्वास करया करदी, तू तो मान जा। बेटा, मन्ने नू बता, मैं क्यूकर विश्वास करूं? एक तेरी खातर सारा घर झूठा बना दूं के? तू ए झूठा है। या बात चाहे आज कुहा ले, चाहे तड़का कुहा ले, या सच्चाई तो तन्ने माननी पड़ेगी। माँ, के मानूं? तू मेरी बात क्यों कोनी मानदी? मैं कोनी झूठ बोलदा, मैं साची कहण लाग रह्या सूं। मैं क्यूकर मानूं? बहू नै इतनी छोह में आई सूं, छोरे की बहू नै भी इतनी छोह में आई सूं, देश की छोह में आई सूं, पर इस बात में मैं तेरे साथी कोनी। तेरी मेर भतेरी ली, दारू पी नै मन्ने भतेरा दाब्बा दाब्या, छक छक के पिया करदा ना, जब मैं न्यू कहा करदी, अक यो फंड करे सै, पर इस बात नै कुकर लकोऊं? दादी, तन्ने लको लको के मेरा बाबू बेवड़ा बना दिया। ठीक सै, तन्ने हमेशा, मेरे बाबू ने 200 रुपये मांगे, तन्ने 200 पकड़ाए। ले बेटा, कोई बात कोनी, मेरा बाबू समझाया कोन्या। आज पहला तो मेरी बहू खातर उल्टा सीधा बोल्या, मेरी माँ खातर तो पूरी जिंदगी बोल्या है, अर इब मेरी बाहण खातर बोलण लग गया। बाबू, किमे तो शर्म कर ले, अर आदमी की शर्म लिहाज होया करे, तन्ने तो जमा ए खो दी। बेटा, तू भी न्यूए कह सै, मन्ने बेरा सै, सारा घर न्यूए कहेगा। अरे मेरी बात का यकीन क्यों कोन करदे तम? यकीन कुकर करां, हैं? बाप की जगह बाप का, बाप वाला फर्ज निभाया कर तन्ने, हैं? तन्ने जिस टाइम पर फर्ज निभाणा टाइम था, उस टाइम तेरा हाथ में दारू रहा करदी कदे भी। सही कहो है बेटा, मेरी गलती है अक मन्ने ये ना रोक्या, पर के करूं, एक था, न्यू कह देंदा, मैं तो रेल तले कट के मरूंगा, जड़ के लीक चल रहा है। दादी, तेरे तो एक था, हैं? मेरी माँ का मैं भी एक सूं, हैं? मेरी माँ तो दाड़ देणी मार दे मेरे थप्पड़, क्यों मार दे है? हमेशा कहा करे, तेरा बाप बरगा ना बणी बेटा। उसने बेरा सै अक दारू पीड़ा का के दुख हो सै। इब तो मन्ने भी न्यू लागण लागी अक किते न किते मेरी ए कमी सै। दादी, तन्ने भी मेरी माँ की कदे मेर कोनी ली, तो मेरी माँ के गैली पड़ी रही हमेशा। जिंदगी में तन्ने कदे सांस लेणे दिया बेचारी तै, तै बता दे। अरे मैं तो न्यू सोचूं सूं अक इनका लठ नहीं बाजे, उसे नै धमका दूं, वा मेरी सुण ले सै तो मैं धमका दूं सूं। इब इसका के करूं, यो कदे किसे पे ब्लेम लावै, कदे किसे पे। हाँ, बस समझ गया मैं। हैं, लोग तो न्यू कहा करते, दारू पीणी है ना, झूठे बोल्या करे सै। अरे मैं मेरी औलाद खातर क्यों झूठ बोलूंगा? तम समझदे क्यों कोनी? हमने बेरा है बाबू, इसमें तेरा किमे न किमे लोभ पाऊंगा, किसी न किसी तै बात करा के पाओगी। न्यू सोचो, हाँ, या इलम घाल दूंगा छोरी का, अर ब्याह था की बात करेंगे करके, हाँ, उठा तरफ ही उंज दूंगा। बस ठीक बेटा, तू भी खूब कह सै। सही कहूँ तो बाबू, के करां, के विश्वास करां तेरे पर हम? तै बता दे खुद। अरे तो फिर थोड़ा बहुत तो विश्वास करना चाहिए। कर लिया विश्वास, विश्वास वाले काम होया करे आदमी में। थारे में सै कोन्या। हाँ दादी, मेरे बाबू तै कह देते, समझा दे सुन डाल, आगे तै ये काम नहीं करेगा। मेरी माँ के बारे में, मेरी भाण के बारे में, मेरी घरआली के बारे में नहीं सुनांगे हम। दे बाबू, आगे तै देख, मैं ना कहूँ, मैं कि ये चीज बोल लूँ, हाथ भी उठ सका है, आप भी उठ सका है। देख, अरे तम क्यों कोन मानदे? तड़के किमे ऊंच नीच होगी ना माँ। तू अपनी जबान ने लगाम दे, ना छोरा गाभरू हो रहा सै, और हाथ कर देगा ना, ऊपर साम दिया, ऐसा मार दिया। तो एक बात बता, मैं घर में सच भी नहीं बोल सकदा के? अरे सच बोलण का भी चोर हो गया? के साची मानूं तेरी, जब सारे नाटण लाग रहे, छोरी नाटण लाग रही। ठीक सै, ताम ही सारे सच्चे, मैं झूठा। तड़के 19-20 होगी ना। चुप रह। चुप क्यों होती माँ? बता, किमे बात सै वा तो बताण लाग रह्या सूं, और साची बात ने झूठी करण लाग रहे। बता। मैं पाड़ ल्यूंगी बेरा, कौन कितना कसूर करे है। अरे इब न्यू कर, टाबर स्याणे होगे, इब दारू पीणी कम कर दे, गाडण चोखा। ऊपर तो भाई कसूता काम हो रहा है, नरा ए तो अड़ंगा पड़ जे है गाड़ी के ऊपर। अड़ै तै हटानी पड़या करे गाड़ी। भाभी, राम राम भाभी। हाँ, राम राम। क्या हो गया देवर? के बात नहीं, तावले तावले भाजे जाओ हो। तो अपने घर जाऊं, थारी बाट में थोड़ी रुकूंगी। तो मैं के न्यू कहूँ, मेरी बाट में रुको। बस मन्ने तो एक बात पूछनी थी, बात पूछनी के थी, बात मन्ने थारे तै कहनी थी। रहने दो, थारी बात सुनूंगी, फिर मेरे घर में कास होगी बिन बात की। भाभी, इतना भी गलत ना मानो, जितने ताई अर दादी अर कह सै, मैं भी थारे कुणबा का ए सूं। ठीक सै, घर कुणबा के हो तो बात बता दो, के बतानी है। फिर बिन बात ना दादी ने या बाबू ने देख ली तो कास हो जाएगी गाल में। बात तो या सै भाभी, सुनीता के चर्चे उठ रहे हैं गाम में, बेरा है कि नहीं? थारी बाण लागे है, समझे? और मुंह संभाल के बात करो। मेरी बाण लागे है ना, जिब्बे कहूँ हूँ कि उसने थोड़ा सा समझाओ, संभालो। मैं तो कहण दा भुंडा लागूंगा और मैं कहूंगा तो ताई न दादी सर ना आऊंगी। समझाण की बात तो इसी देवर, हमने बेरा है हमारे घर की छोरी वा किसी है, और हमने थारा भी बेरा है। कहता आदमी वो अच्छा लाग्या करे जिसमें खुद में खोट ना हो, थार में तो खुद में 70 खोट है। मेरे में है 1000 खोट, मैं हूँ छोरा और वा है छोरी। इस घर पे दाग भी लागे सै और थारा लागे सै। मैं तो घर कुणबा का हूँ, बस बताऊं सूं। मेरा किमे कोन बिगड़े, बिगड़ना है जब थारा। थारा बरग्या के दाग लगा जा है ना, तो बाहर के की तो के कहवां। और अगर ऐसा कुछ था तो तुम खुद भी हैंडल कर सको थे, मेरे तै बताण तै पहले आ। मैं थारे तै बतानी तो मन्ने समझ ली कि भाई तुम घर ने समझा दोगे, बता दोगे, और मन्ने समझाई ना, तो सारे सिर नै आओगे। अर मन्ने समझाई नै तो घणी दिक्कत हो जाएगी। अर एक और बात, अगला तो मन्ने सुथरी ढाल समझा दिया कि कड़े अर किस तै बात करे है तू। अगला जोड़ गया हाथ पाँ, पर इब है अपनी बेटी की, अपनी बेबे की बात, इसने समझाओ। एक बात बता दूं, जब अगला समझा दिया और अगली ने मैं समझाऊं, इतना बड़ा वो कोनी मेरा बूता इस घर में, समझे? और दूसरी बात, हमने बेरा सुनीता किसी है, तो उस पै आंगली उठाण की थमने जरूरत ना है, समझ गए? अपना काम तै काम राख्या करो। म्हारे घर की छोरी कित जा है, के करे है, थमने उस बात तै कोई मतलब नहीं होना चाहिए। वा म्हारे घर की भी छोरी है, घर की ना तो कुणबे की है, जिब समझाऊं हूँ ना, मन्ने भी कोई इसी जरूरत कोनी भाभी। कुणबा आळा की ना जरूरत ना हमने, समझे? अर गाम बसै कुणब्या का, अपणा अपणा हो है, सग्या सग्या हो है, समझे? गधे की आंख में घी घाल, न्यू कह मेरी फोड़ सै, वा कर राखी इनने तो। ये गाड़ी धुआ के लेणी पड़ेगी। देख, के पटर पटर बात करे, किसे हाथ घाल घाल, लंबे लंबे। ओड़ै तो के कहूँ, घरे आ जाण दे। बहुत ही घर है। शर्म नहीं आवे। हाँ। के? सही कहे है, खोट तो मेरे छोरे का काढ ए द्यो थम। अर बात मारने थमने बहुत टेम सै, कदे किसे गेले, कदे किसे गेले। साफ साफ बता दो ना। वो टिंगर गेले के बतलावै थी तू? लुंगाड़ा सै वो। मैं उस दिन भी गई थी। मैं तो कोनी दादी, आपका बाळक पे विश्वास होणा चाहिए, दूसरे का के है? के विश्वास करूं अर किस पे करूं? लोग न्यू कह्या करें स्याणे माणस, अक रांड तो रंडे पै काट ले, पर रंडवे काटण भी दे। ये हांडण लाग रे, चक्कर काट दे। बड़ी बार गई नी अर तेरे कान्ने बातें लाग गया नी। पहली बात तो या दादी कि वो मेरे कान्ने बातें ना लाग रहा था, अर ना वो मेरे तै कुछ इसी बात बतलावै था, बता दूं थमने। ना मेरे तै बतलावै था। मैं अपणा धणी के ले रहूं, ठीक सै, और उस्से की लुगाई हूँ और उस्से की बण के रहूंगी। फितूर दिमाग में तै काढ दो कि कोई और आवे है या उल्ट सुल्ट बोले या कोई और बात है, समझ गए? थम तो अपणी बात ने ऊपर ए कोनी आण दो। मैं तो न्यू सोचूं, मेरा ए छोरा बेवड़ा सै। बेवड़ा की बात कोनी होंदी दादी, उम्र का लिहाज होया करे जो थम कती भी ना राखते। अर बता दूं वो मेरे तै के बात करे था, बता दूं, सुण लो। फिर भी, के बता? सुनीता की कह था, न्यू कहता सारा गाम में उड़ रही है उसकी। अर भाभी, जिस छोरा गेल्या उसका चक्कर है ना, उसती तो मैं कह आया, बाकी थारी टिंगरी हाथ में राखणी थारे है। अर सुनीता की मेरे में लड़ूती, हालांकि मन्ने बेरा सुनीता गलत चाल रही है, अर वा अपणी गलती मानती कोन्या दादी, समझ में आई बात? बहू गलत कोन्या, बेटी भी गलत हो सके है, अगर बेटियां पे ध्यान दोगे तो। थमने बाहर के बता दे, वो तो थम सुण के आ बाहर की क्यों बता दे, मैं इस घर में ना रहती, मन्ने बेरा कोनी वा 24 घंटे फोन पे बात करे जा है। अरे तो मेरा मुंह माथा क्यों नहीं फूको तम? क्यों फूकूं? थमने अपणा बेटा दिख गया, पोते की बहू दिखगी, गलत चाले, हालांकि वा चालती कोनी, छोरी कोन दिखी? मेरा छोरा दारू पीवे सै, गैर ना चालता। दारू पीणिया में 70 है, वो है, थमने के बेरा? ठीक सै, कोई बात ना, कर ल्यूंगा मैं बात। चल, अपणा काम कर ले। हाँ, मेरे ऊपर आंगली ना उठाइयो, आगे तो बता दी है। ना, तेरे ऊपर तक तो डंडा उठाऊंगी मैं, जिस दिन फंसगी। वो टिंगर ठीक कह था, अक माँ या छोरी गलत सै, पर के करूं, मेरला छोरा भी तो बेवड़ा सै, कौन मानै दारू पीड़े की? दारू पीड़ा तो सच्ची कह दे ना, वा भी झूठी हो जा सै। कितना ही किमे कर दे, कसूर बेवड़ा का ही लिकड़े सै। मैं न्यू कहूं थी टेम तै लिकड़ ले, दोफारा कर दिया। कोई ना, ठीक हो गया माँ। पर एक बात बताऊं भाई, मेरे तो सारा सब किमे पसंद आ गया। अर छोरा ठीक सै, इस टिंगरी की रांद काट दे, तड़कै कोई और बड्डी बात हो जाएगी ना, तो सारा गाम में थुआ थुआ हो जाएगी। ले, इब जचगी तेरे मेरे लिए, हैं? न्यू कदी झूठ बोलो, झूठ बोलो, अरे जच तो रही थी, पर के करूं, तेरे में कमी सै, तू पीवे सै ना, कौन साची माने तेरी? दारू पीणिये की सारी बात झूठी भी ना होंदी माँ। अर फेर वा तो मेरी छोरी सै, उस खातर मैं क्यों झूठ बोलूंगा? दूसरे खातर तो झूठ बोल भी दूं। भाई, छोरी हो चाहे छोरा हो, झूठ क्यों बोला आदमी? अर फेर या दारू भी हो ना, इस्से का तो फायदा ठावां हैं बाळक, हैं? मन्ने भी विश्वास कोन था, क्यों अक इसी पट्टी पढ़ाई छोरी ने भी, अर बहू भी आकड़े सै। मन्ने तो वो आरजू न्यू बोली, वो संदीप न्यू कहा था थारी छोरी के बारे में, हैं, मेरे कानी क्यों उंगली ठाओ, अपनी छोरी ने ढको ने। जब मेरी तो आँख खुली सै, के करूं, मानदी तो कोन्या, घणी सी गलती ना है बहू की। वा तन्ने ठीक कह सै, तू तेरे टाबरियां कान ध्यान दे ले, हैं, आपां ने वा समझण में देर कर दी। फिर ध्यान दिया, जिद्दे तो बता दी, हैं, और ईब है ना, इसके 5-4 दिन के भीतर भाई करके पीले हाथ इन्हें टपावांगे। धणी वीर दुख सुख के साथी हो सै, जे सुथरी ढाल धणी बन के पूछे है ना, तो वा सारी बात बतावे तने। के बतावे? हाथ ली तो बात गई। वो आप खुरपाड़ी सै, कद्दे कोन माननी उसने मेरी बात। सै, जिसका धणी दारू पीवे ना, मैं तो न्यू कहूँ, अक शुक्र सै तेरा बसा दिया उसने। नहीं तो वा छोड़ छोड़ के चली जा। देखदा कोनी के, वो सुरत आल्यां के देख ले, तीन टाबरियां छोड़ के चली गई वा। शुक्र मान बहू का। सुणै है के? दीपक की माँ, सुणै है? ये बारणे तै ना आया है, उड़ै खड़ी ए ना थी मैं। अरे मन्नै कोनी देखी, मैं सीधा आ गया। क्यां लाग रही थी? अच्छा। आज तो बिना पिए आ रहा है, के बात है? पीसे कोना थे? पीसे की बात कोनी स्याणी, ये मेरी बात समझ में आएगी। कौन सी? बस यो है, मन्नै देख सारी उम्र दारू पी, हैं, अर ना घर का ध्यान करया, ना बाळकां का ध्यान करया। बस न्यू सोच ले, घर का टिब्बा कर दिया मन्नै। लेकिन आज मेरे समझ में आगी। आज हमसी ना हुई बात, बेरा के है, सारी हाण बाए बात सै काट्यां में रहवै ना, अर फिर एकदम तै डबल बेड मिलै, नरम नरम गद्दा मिलै, तो आदमी नै नींद घाट आया करै। ये मन्नै तो इसा लागण लाग रहा, जणु तू सपने में ये बात बताण लाग रहा है। स्याणी, तू किम्मी सोच ले, अर जिद औलाद माँ बाप के ऊपर को हो जा ना, our new कह दे, अक तेरै थप्पड़ मार दूंगा, तो न्यू सोच ले, कह दी अर मार दिया। किसने कही है बात? के, कोई कह दो चाहे। अर दारू वाले की तो कोई इज्जत भी ना होंदी, उसकी तो कोई साच भी बात ना मानै। ये बात तो सही कह है। अर फिर आज तो इतनी समझ में आगी, अक दारू तो नुकसान करण की है, बहुत घणा नुकसान, इज्जत खराब, पीसा खराब, शरीर खराब, घर खराब, बाळक खराब। स्याणी। अच्छा। हाँ। कोई बढ़िया ए भला ए आदमी टकराया है, जिसने तेरे ती यो ज्ञान बांट्या है। यो आदमी थोड़े दिन पहले क्यों ना टकराया? अरे मैं जिंदगी खराब होण तै तो बच जाती। जगह जगह झूठ बोलणी पड़ै मन्नै तेरी वजह तै। अक मेरा तो आदमी न्यू करै है, मेरा आदमी तो न्यू करै है। घर तै फोन आवै ना भाई, कति जमा एक नंबर का आदमी है। कम तै कम ये तो ना कहणी पड़ै है मन्नै। स्याणी, तेरे बरगी भली लुगाई कोई बिरली ही हो सै, अर मन्नै घर उजाड़न में कोई कसर कोन छोड़ी, लेकिन तन्नै भी है, फिर भी बसा के दिखाया। स्याणी, मैं तेरे तै माफी मांगू सूं, आज मैं तेरे तै नजर नहीं मिला सकता। कोई ना, देर आए दुरुस्त आए, अपने घरां तो आए। बस स्याणी, माफ कर दिए मन्नै। अर एक बात और बताऊं तन्नै। के? सुनीता खातर छोरा देख के आया सूं। तू? हाँ। अर बढ़िया घर बार सै, बढ़िया छोरा सै, बढ़िया खानदान सै। साची बता, मजाक तो नहीं करै है? देख स्याणी, मजाक कोन करूं। पहले तो मैं झूठ भी बोल देंदा, मजाक भी कर लेंदा, बेरा कोनी के के कर देंदा, लेकिन आज तो मैं कति सच्ची बताऊं सूं, अर आगे तै तो मैं दारू को हाथ भी ना लाऊं। आज तो तेरी बातां नै इसा पेटा भर दिया, जणु कदे मेरे आदमी नै दारू पिए कोन्या हो, अर छोरी का रिश्ता देख आया, इसतै बढ़िया खुशी की बात मेरे खातर के होगी? अर चाहे रिश्ते में तू किम्मे देख के आया हो, चाहे गरीब देख के आया हो, चाहे नौकरी ना करता देख के आया हो, पर मेरै इतनी खुशी है अक वो रिश्ता तू देख के आया है अपनी छोरी खातर। स्याणी, देख, अपणा बाळक खातर कोई खराब रिश्ता कोई कोन देखे, बढ़िया देख के आया हूँ रिश्ता। बस मैं तो न्यू कहूँ सूं, तू मेरा साथ दे दिए बस। मैं तो है ना, तेरी बुराई में भी तेरी गेल्यां ए थी, अर फेर अच्छाई में कड़ै छोड़ के जा थी। जा अच्छे काम करेगा, अच्छा कुहा जाएगा, बुरे काम करेगा तो बुरा कुहावैगा। मेरा तो के लेगा, पर सबकी नजरां तै गिर जाएगा। अर या बात बताते बताते मन्नै घणे साल होगे, पर तेरे दिमाग में इब भी आएगी ना, इब भी कुछ ना बिगड़या है। इब भी अपने घर नै सांभ लेगा ना, फायदे में रहेगा। औलाद है ना, माँ बाप की पैड़ा चाल्या करै, अर जब माँ बाप खराब हो जाए ना, फिर औलाद पै दोष नहीं देणा चाहिए अक म्हारी औलाद नै कमी लिकड़ाई, क्योंकि किते न किते तो माँ बाप के संस्कार बोलैं हैं। ठीक कह स्याणी, सारी बात तेरी सच्ची सै। Our new कहा करै सैं, माणस नै कितनी कह ल्यो, उसकै कोनी अक्कल लागै, लेकिन उसकै ठोकर लागै है ना, जिद अक्कल लागै सै। न्यू सोच ले। ठोकर कोना लाग रही? मेरै ठोकर ए लागी है किस्म की। कोई दिल पै बात लागी है। हाँ, बस किम्मी ला ले स्याणी, लेकिन या ठीक लागी। टेम तो लागी। हाँ। कोई ना, चलो, अच्छी बात होगी, एक टेंशन तो दूर होई। बिना बताए, बिना जिकरा करे, तू छोरी का घर बार देख आया। अच्छा, न्यू बता, कद ब्याह का, क्यूकर के करेंगे देखण भाळण का, तू कद देख के आवैगा? मैं तो देख आया अर मैं तो सिर पर हाथ भी टेक आया। मेरे रिश्ते की बात करण लाग रहे हैं, इसी की तावळ हो रही इनकै। मेन जड़ तो ना बाबू है, बाबू का लाग रहा है तगाजा। फोन करके बतानी पड़ेगी। हेलो। हेलो। हाँ। यो के तरीका है? सीधा कह हाँ, राजी खुशी पूछणी तो कोई बात नहीं। तो राजी खुशी के पूछणा था, बता के हो गया? बता के, अरे कति नाश होण नै हो रहा है। के हो गया, बता दे। हुआ के था, मेरे रिश्ते की बात करण लाग रहे हैं बाबू और। अच्छी बात फिर तो यार, करा ले। अच्छी बात है, के बोलण लाग रहा है तू? तो के रिश्ता तो कराणा है, एक सारी उम्र उन्ने बैठी रहेगी। तो रिश्ता मतलब ब्याह तो तेरा मेरा होणा है, और किसी का गैल थोड़ी ना करवाऊंगी मैं। तेरा मेरा होणा है, पागल होगी के? के बोलण लाग रहे हो? सोच समझ के बोलो किमे। तेरे गैल किम्मे भी, ठीक सै? किम्मे भी ना करवाओ। मेरी ओड़ तै कित्ते जा, मन्नै कोई मतलब कोनी। तम किसी बात करण लाग रहे हो? मैं थारी ओड़ के कित्ते क्यूकर चली जाऊं? अरे एक बात तो सोच लियो कि थारा बालक है मेरे पेट में। हाँ है तो मैं के करूं? तम दोनों किम्मे करो। मतलब हम थार खातर कुछ भी कोना? ये बोलती हो ना, एक बार भी ना सोची तमने। सोचणा के होता, कह दी ना मन्नै, किम्मे कोना तम मेरे खातर, फोन ना कर दी दोबारा मेरे धोरै। तो नू थोड़ी ना होया करे, तमने तो 1 मिनट में नू कह दी कि मेरे धोरै फोन ना करिए। ये मैं कौन सा कुआं पड़ूं? मैं तो ना तो माँ आगे बताण की, ना भाभी आगे बताण की। हेलो। बस। भाभी। इब रोया तै के हो सुनीता, तू बता, के हो जाएगा इब पछताया तै? भाभी, मेरे पे गलती हो गई, मन्ने ना बेरा, तू ही बचा ले मन्ने। मैं किसे आगे कुछ कहण जोगी ना रही। मानो मन्ने तेरी कदे कदर ना करी, पर बस या बात। कहण जोगे तो तन्ने हम ना छोड़े, कहण जोगे के, तन्ने मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े हम। सही कह थे संदीप उस दिन, उसकी गलती कोनी, मानू मैं वो गंदा है, पर इतना भी गंदा कोनी सुनीता। उसने बता दी थी मेरे तै सारी बात। मैं तन्ने आके के कहती, मैं तो तेरे गेल्या पहले लड़ के जा रही थी ना, तन्ने तो कह दी थी, चाहे कुछ भी कर, म्हारा कोई फर्क ना पड़ता। फिर इब के करेगी इस बालक का, के कहेगी तेरे घर के आगे? मैं कुछ ना कहूँ, जो भी करना तन्ने करना है। ये मन मेरे हाथ में कुछ भी कोनी सुनीता, मैं इस घर की बहू हूँ। कर दी ना भाई बात सच्ची, हैं? जो तेरी दादी कह थी, तेरा बाबू कह था, हैं? और माँ। मेरे ते दिलासे दिलावै झूठे तू, हैं? बेटी है तू। माँ, मानो मेरे तै गलती हो गई। गलती क्या है कि तू इसने, इन्हें गलती क्या है? किसका माथा मंडूंगी तन्ने मैं? पाप कर रखा है सुनीता। अरे एक बार तो सोच्या कर छोरी, अक जिसने मैं 20-21 साल की करी हूँ, कम तै कम उनकी इज्जत का ना एक बार देखूं। के सब किमे यूं ही हो सुनीता? हैं? माँ बाप कुछ ना होते? अरे कम तै कम तेरी भाभी ने देख ले, या भी तो इस घर में बहू बन के आ री होगी। तू न्यारे ढाल की कोन्या, तू छोरी है इस घर की। अर या तन्ने उस दिन की समझाण लाग रही है। मन्ने गलत करया है। माँ, ये गलती मेरे पर होगी। मैं क्यूकर जवाब दूंगी बे? क्यूकर तो तेरी दादी का मुंह बंद करूं? तो रास्ता होगा नहीं, बागत जी को तम कहोगे, मैं न्यू कर लूंगी बस। लुट पिट का आगे के रास्ता होगा? हैं? ना तो तेरी खुद की इज्जत बच रही, अर ना तन्ने घर क्यां की छोड़ी। एक बात बताऊं हरजू, तेरे बाबू ने रिश्ता देख्या है, मेरा तो मन ही न्यू कह है अक बेटी, इसने ब्याह के घाल दो। माँ, किसी बात करण लाग रही है तू? तो जा ना फिर उसकी गेल्या, हाँ? जो तन्ने रखणा ही ना चाहता, जो तेरा फायदा ठा गया। ये छोरी क्यां तै ना समझती ये बात? अगर 5-7 दिन कोई प्यार तै बोल ले और उसकी गैल गैल हो ले हैं, एक बार भी न्यू ना देखते कि अरे किसे ने तू पाली भी है, जन्म भी दिया है, जब तू म्हारी नहीं हो सकी, उसकी हो जाएगी, वो तेरा हो जाएगा। के हो है प्यार? प्यार की परिभाषा भी आवे है। प्यार वो हो है जो त्याग मन्ने करया है, इतने साल हो गए इस घर में रहकर चूं नहीं करी, वो है थारे प्रति प्यार। प्यार वो है जो सबकी सुन के और थारा आँच नहीं आण दी, वो है मेरा प्यार। प्यार यो ना होता। तेरी करेगी के माँ, तू इब बता। यो है रास्ता बेटी, किसे ने इस बात का जिक्र ना होण दे। अरे यो मन्ने बेरा है, यो किसे का पाप किसे का मंड्या जागा, पर म्हारे धोरै कोई चारा भी कोन्या, अर ना तो फिर मैं दवाई दिवा ल्याऊं इसने। एक बार हॉस्पिटल ले चलां माँ, ले चल इसने हॉस्पिटल में। और हाँ, तावळ करो, हॉस्पिटल में जाण जोगी सै। अर मैं तो न्यू कहूँ, पाँच-चार सुई उसे लगवा दे इसके, खत्म हो जाएगी या। ना, कुछ ना करे इसने। हाँ, के ना करया माँ, हैं? या न्यू कह थी अक मेरा बाबू मेरे झूठे बड़े में लावे है, तू भी कह थी। इसने कुछ ना करया। आई ठीक थी। ये लक्षण थे तेरे। माँ, बहू। उम्र ना ले इसकी बे। मेरे ना लेती बेटा, कोई बात ना, गलती होगी। हाँ, ना तो इससे गलती होगी, ये गलती होया करे के, हैं? आदमी को सोच समझ होया करे के। बाप ने इतना किया, इतना गलत काम, वो भी तो बर्दाश्त कर। रुक जा, मैं इसका मारूं कोनी, मन्ने एक बात पूछ ली इससे। मैं मारूं ना, मारूं कोनी, उरे ना। माँ। हाय, कोनी मारूं, जब न्यू कह दिया कोनी मारूं, मारूं अर तो जिब्बे मारूं। अरे, मन्ने पहले ही दिन बेरा पट गया था। एक बात बता, इस तेरी माँ के त्याग का यो फल दिया तन्ने, इतना शर्म आनी चाहिए। ये क्यूकर दिन काटे होंगे एक एक। सोच, जिसका आदमी दारू पींदा हो, जिसका तला टूक ऊपर आंसू रहंदे हो, अपने बालकां ने टोकरी तले दाब के ने और अपना टेम टपाया हो, अपने पीर में न्यू कहा हो कि माँ, मैं भूखी कोनी, छिकी सूं, मैं दुखी कोनी, सुखी सूं। उस माँ की ममता का तन्ने यो फल दिया। वाह बेटी, बहुत बढ़िया। मैं मानू हूँ, मेरा बेटा बेवड़ा था, पर ये कुकर्म तो ना करे। हाँ, बहुत गलती है। जिसका बाप दारू पीवे ना, उसकी औलाद उसकी दाब ना मान्या करे बेटा, उसकी औलाद न्यू बिगड़्या करे। तन्ने सारे काम करे, पर अपनी औलाद खातर जिसा तेरी बहू ने त्याग करे ना, उसा तन्ने त्याग ना करया। ठीक है। नहीं तो यो छोरा भी पीण लाग जाए तो तेरा कोई हक कोनी इसने रोकण का। लोग भी न्यू कहवैं इसने, अक तेरा बाप पीवे है, तू भी पीण लाग जा। माँ। आ कमाम पैदा हो रहा है। छोड़ दी। अरे यो! माँ, देख, न्यू क्या कर, एक गलती तो माफ कर दी जा। या कोई गलती कोनी होंदी माँ, ठीक सै? इसकी एक सजा तो मैं बता दूं, ना फांसी लटका दे और किमे कोन्या, बेइज्जती काम हो रही सै। हेमलता। इब किते ना होए बेटा। हाँ। इन बातां का किसे ना बेरा, देख। लोग कहने लगे, संदीप खुद कह के गया है इसते, खुद बतावै थी मेरे ते। जब अपनी बात ढकणी हो ना बेटा, तो आदमी धोरै सौ बहाने हो हैं। हाँ, मैं मानू हूँ। ए, कितनी की ढकेगी? किस माटी की बनी है तू? मन्ने तेरे के लिए इतने खसिए लाए, इतनी ताड़ी, अक तू इस ढूंढ ने छोड़ के, इस बेवड़ा ने छोड़ के और अपना घरां चली जा, सुख तै जिंदगी काट ले। पर ना, तन्ने अपनी गल पे छुरी धर ली इस औलाद खातर। तो न्यू कौन जाया करे अपने बालकां ने छोड़ के? हाँ। कोई मेरे बालक ना थे के? वो जवाब इस औलाद पे मांग, अक तमने के करया? मेरे को बहुत बड़ी गलती हो रही है। माँ, जो या गलती तेरा बेटा करता, तो तू उसने माफ मेरा बेटा के सांप सै? मैं तो सारा मोटी गलती इसकी मानू सूं। अक इसने अपना घर कानी ना देख्या, अपनी बहू कानी ना देख्या, अपनी औलाद कानी ना देख्या। सारे तै हाथ जोड़ के माँ। एक बात कहूँ, मेरी बेटी ने भी बख्श दो। आगे अगर इसा कोई भी काम करेगी ना, तो मैं अपने हाथां तै इसका गला घोट दूंगी। पर ईब का मेरी जै थोड़ा बहुत भी प्यार करते हो तो माँ, हाथ तू ना जोड़े, हाथ तो मन्ने जोड़ने चाहिए ना। सारी गलती तो मेरी है, मेरी वजह तै तन्ने सबकी सुननी पड़े। और मेरी बातां पर तन्ने भरोसा करके तू सब तै लड़े गई। इब तो माँ, इस गलती की सजा जब पूरी होगी, बस तू मन्ने के तो जहर की गोली ला दे, मन्ने ही मार दे माँ, गला घोट के ने। मैं कोनी जीना चाहती, क्योंकि इस बात का मरना कोई समाधान कोनी। बस मैं एक तेरे तै वादा चाहूँ, अक जिंदगी में कदी इसी गलती दोबारा ना करिए। अरे इब जड़ा वो रिश्ता देख रख्या ना, उन तै बात कर ल्यो। और आरजू इसने एक बार हॉस्पिटल में ले जाएगी। स्याणी, सारी गलती मेरी सै। जब मैं दारू नहीं पींदा, घर ने संभालदा, तो ये कहानी नहीं होनी थी। मन्ने माफ कर दियो। सही कहा है, गलती किसी की ना होती, गलती इंसान तै हो जाया करे, कोई बड़ी बात ना होती। अपना बालक जब अपनी एक आधी बात मानना है, तो छोटी मोटी गलती तो माफ ही कर देनी चाहिए, और खासकर एक गलती तो माफ कर देनी चाहिए, मौका देना चाहिए सुधरण का। ना तो है ना, बातां के बेबाल हो जाया करे। कोई किसे ने मारण लाग रहा है, कोई किसे ने मारण लाग रहा है, आज ड्रामां में घालण लाग रहे हैं, छोरियां ने मारण लाग रहे हैं। तो मैं तो एक बात चाहूँ हूँ जी, इस स्टोरी के माध्यम से समझाना कि घर परिवार ने एक होके और मतभेद ना होके अपने बालक का थोड़ा सा साथ देना चाहिए। अगर गलती करी है तो एक मौका जरूर देना चाहिए सुधरण का। एक बात और, ये जो मेरे जिसी अपने परिवार ने बचाण खातर प्यार प्रेम ताई झूठ बोला है ना, इसी घणी बोलती होंगी अक ना हम तो ठीक हाँ। देखो, परिवार में ऐसा माहौल है ना आण दो अक भाई हमने झूठ बोलण का मौका मिले। सारी बात आराम तै बैठ के भी हो सके है, और दारू पीणा सेहत के लिए हानिकारक है, ठीक है? इस तै बड़े बड़े घर बर्बाद होए हैं। जो करियो म्हारा रह, देख, पहले सीन में किसा तोड़या था। तो भाई, इसा मौका नहीं आण दो। और इसी के साथ जा हरियाणा।